बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पिरत कराइम पंथ जे चैनल तां शाइर अदीब मुख गुलाम रज़ा मेमन जी तरफ़ खां अस्सलाम वालेकुम। हक़ मौजूद जिए लतीफ़ी कल्चर मुर्शिद घोट लजादार लतीफ़ जी पार सूरमी पिरत जी पारखू जे जर जंग जाचियो वर कढ पर पिरत न छॾियईं। जिन भी दोस्तन खे ये शायरी पसंद अचे त हिन खे शेयर कंदा तव्हांजी वॾी महिरबानी। सरतियूं वञा सेणनि रखी सीने सिक, सरतियूं वञा सेणनि रखी सीने सिक, पहुचंदसि पार पुनर लोचे लोढ़ा लक, वेहंदसि वथाण वर सां या पूरी अथम पक, वञी लाहींदसि थक रज़ा होत हंज में। सरतियूं मूं संसार में ॾातर ॾिना ॾुख, सरतियूं मूं संसार में ॾातर ॾिना ॾुख, की न संभरां सुख रज़ा भूई भंभोर में। भेनर आऊं भंभोर में की न संभरां सुख, ॾेर ॾई विया ॾाज में ॾूंगर सदा ॾुख, वेंदसि वथाण वर जे लॻे पारो लुख, मरां उञ बुख रज़ा हलण छॾिया न होतले। सरतियूं वया सेज ते नाव छॾे नंग, वेंदसि पंहिंजे वर झागे जबल जंग, वञी धणनि दंग रज़ा हंध विहंदसि होत सां। धिके अधियूं धण खां जुदा कयो जतन, धिके अधियूं धण खां जुदा कयो जतन, जीव जुड़ियो जिन सां कीअं छॾियां तिन, वेंदसि वर वतन रज़ा शाहे भूई भंभोर में। पई जेॾियूं वञा जतन अलाह जे आधार, पई जेॾियूं वञा जतन अलाह जे आधार, इहा अथम आस अंदर में पहुचां पुनल पार, वञी जुई जत जे कयां हार सिंगार, वेही होत हंज में विझां ॿाहुं निहार, करे पिरत पचार रज़ा लाहियां सिकूं सेज ते। खणी वर वथाण तां ॾेर वहिड़ा ॾूर, खणी वर वथाण तां ॾेर वहिड़ा ॾूर, शाखों वया छॾे अथम वाम विचूर, जतन संधी जुदाईअ जोरे कयम जूर, की न मुड़ंदसि मूर मां त वेंदसि रज़ा वर ॾे। वया वर खणी वथाण करे ज़ुल्म ज़ोरी, वया वर खणी वथाण करे ज़ुल्म ज़ोरी, लिकी वया लोकों वठी चारा चोरी, जोए छॾे विया जंग में नाहक निदोरी, काए वञा केच अथम लॻल लोरी, वञी थियां घोरी रज़ा जानब जत तां। वया साथ छॾे सुख साथी थियणम सूर, पथरनि पेर पथोरिया कंडनि कयम कलूर, सिज साड़ियो सफ़र में कमर कयम कसूर, जलाए जान जबल में झोरे कयम जूर, की न मुड़ंदसि मूर मां त रज़ा हलंदसि होतले। वेंदसि जुई जतन आउं सारींदी सुभाण, वेंदसि जुई जतन आउं सारींदी सुभाण, काईंदसि केच खणी सूरनि जो सामान, हीणी थियसि हलंदे माण्हू मुंझींदी मान, वठी वेंदो वेड़े पंहिंजी जोइ जवान, वञी सेणनि सां कयां रज़ा रिहाणियूं रातड़ियूं।